आप मन के मनपसंद छत्तीसगढ़ी लोकगीत के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी म आप सबो के स्वागत हावे। आज के कार्यक्रम म मैं हावं आप मन के संगवारी रामविलास पटेल। सबो झन ल कहत हावं राम राम, जय जुहार। तो संगियो, चला शुरू करी आज के ये कार्यक्रम ला अउ गोठ करी हमर मितान ले। हेलो संगवारी। हाँ सर, नमस्ते सर। नमस्ते जी, नमस्ते जी। कौन बोलत हे, कहाँ ले बोलत हा? त्रिलोकी सिदार हरे सर, मैं रायगढ़, मैं पढ़थंव डिग्री कॉलेज में। अच्छा, त्रिलोकी सिदार। हाँ सर। कहाँ पढ़थे मितान आप मन? हाँ सर, मैं डिग्री कॉलेज में पढ़थंव, अभी बीए सेकंड ईयर में हूँ। अच्छा अच्छा, तो रायगढ़ेच के हवा आप मन? हाँ, तमनार गोरबहारी के हरूँ सर। अच्छा अच्छा, अउ पढ़ाई लिखाई कैसे चलत हे मितान? सब बढ़िया चलत हे सर। अभी हमर पढ़ाई लिखाई ब्रेल लिपि में करथन हमन, दृष्टिबाधित है ना, मतलब ब्लाइंड, देख नहीं सकन। अच्छा अच्छा, चला बढ़िया बात है संगी, आप मन दृष्टिबाधित होए के बावजूद भी पढ़ाई लिखाई के काम ला जारी रखे, दूसर बर प्रेरणा के स्रोत बनत हा। हाँ सर, अब कोशिश करत हन सर। कोशिश करने वाला मन के हार नहीं होय संगवारी। हाँ। तो आप मन का का कार्यक्रम सुनथा आकाशवाणी रायगढ़ के? आकाशवाणी रायगढ़ के हमन सुनथन सर झरोखा और प्रादेशिक समाचार और जतकी भी मतलब किसान भाई के कार्यक्रम, किसान वाणी। अच्छा अच्छा। ये सब सुनथन सर। अच्छा, चला बढ़िया लागे संगी आप मन से बात करके। आज के कार्यक्रम में आप मन ला कौन से लोक कलाकार के गीत सुनाबो? सर, मोला दुखिया बाई मरकाम और धुरवा राम मरकाम के चल संगी देवता ला मनाबो, इही गीत ला मैं सुनना चाहत हूँ सर। बिल्कुल संगी, आप मन ला सुनाथन आप मन के पसंद के गीत। कार्यक्रम से जुड़ो, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला भी धन्यवाद सर, सभी आकाशवाणी मन ला, पहली बार लगे हे फोन संगवारी में। जी, चलो सुनो आप मन के पसंद के गीत ला। हाँ। चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो। मया के फूल चढ़ाबो, मया के फूल चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो। चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो। चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो। नर्मदा गंगाई नरौदी सुरही बांध नहाबो। नर्मदा गंगाई नरौदी सुरही बांध नहाबो। गरगरा के महादेव के, गरगरा के महादेव के दर्शन करके आबो रे, आबो रे। चल बहिनी देवता ला मनाबो, चल बहिनी देवता ला मनाबो। माघ महीना नर्मदा के मेला, कुंड मा डुबकी लगाबो। माघ महीना नर्मदा के मेला, कुंड मा डुबकी लगाबो। महाशिवरात्रि कोकड़ी के, महाशिवरात्रि कोकड़ी के दर्शन करके आबो रे, आबो रे। चल बहिनी देवता ला मनाबो, चल बहिनी देवता ला मनाबो। मया के फूल चढ़ाबो, मया के फूल चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो। चल बहिनी देवता ला मनाबो, चल बहिनी देवता हेलो संगवारी। जय राम संगवारी। जय राम संगवारी। हाँ, मैं रामचंद्र देवांगन बोलत हूँ। रामचंद देवांगन जी, कहाँ ले भैया? कांकेर तुरंतपाल ले। अच्छा, अच्छा, कैसे हव भैया? बने हन गा। का बूता काम चलत हे? अभी ये थरहा ही लगा दे, देखत हन। अच्छा, अच्छा। थरहा तैयार हो गए हे, लगाबो। अब पानी के स्तर बढ़िया रहिथे आप मन के डहार? महानदी हे गा। अच्छा, महानदी हे। अउ का का चीज हे आप मन के तीर तखार म देखे के लायक? मंदिर हे। अच्छा, का का मंदिर हे? शंकर भगवान के हे, दुर्गा स्थान हे, अउ ये कांकेर जिला में हे, पहाड़ हवे, गरिया पहाड़। अच्छा, अच्छा। वहाँ नवरात्रि में सब आदमी मन देखे ला आथे, दूरिहा दूरिहा के मन ह। अच्छा, अच्छा, दूध नदी भी बहथे का वहाँ तो? हाँ, दूध नदी घला हे गा। अच्छा, अच्छा, चला बढ़िया लागे संगी, आप मन से बात करेन तो आप मन के क्षेत्र के जानकारी मिल गिस। अउ एदे हमार गाँव के 12 तारीख के मेला होथे, मंदिर में नदिया हवे, महानदी के पास। हाँ, हाँ। पुन्नी मेला के नाम से बहुत नहाय ला आथे। अच्छा। मंदिर में पूजा करथन सुबह को। तो देवांगन जी ला आज कौन से लोक कलाकार के गीत सुनाबो? माघी पुन्नी आवत हे ना, ओकरे हिसाब से गाना हवे, सतुरी मरकाम, ऊपर में आ जाबे गा, मड़ई मेला देखे ला। चला संगी, आप मन ल सुनात हन मड़ई से जुड़े सुग्घर गीत ला। देवांगन जी, फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद गा। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। मया अउ पीरित मा हो गेंव दीवाना, मया अउ पीरित मा हो गेंव दीवाना। मया बिन जिनगी के नइये ठिकाना। मया अउ पीरित मा हो गेंव दीवाना, मया अउ पीरित मा हो गेंव दीवाना। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जिनगी के संगी बना लेते मोला। महूँ चाहत हँव ओ नानपन के तोला, महूँ चाहत हँव ओ नानपन के तोला। जिनगी के संगी बना लेते मोला। महूँ चाहत हँव ओ नानपन के तोला, महूँ चाहत हँव ओ नानपन के तोला। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। हेलो। हेलो। हाँ जी मितान, कोन बोलत हा, कहाँ ले बोलत हा? हेलो मितान। हाँ, राम राम मितान। राम राम, राम राम। हाँ, बतावा मितान, कहाँ ले बोलत हा? मैं तिल्दा नेवरा रायपुर जिला से बोलत हूँ। अच्छा, अच्छा, कोन जी? छोटेलाल चक्रधारी। छोटेलाल चक्रधारी जी के कार्यक्रम म बहुत बहुत स्वागत हे। ओ, स्वागत हे। अउ कैसे हव भैया? अउ सब बढ़िया हे मितान। का का कार्यक्रम सुनथा आकाशवाणी रायगढ़ के? आकाशवाणी रायगढ़ से हेलो मितान सुनथंव मैं ह। किसान कार्यक्रम सुनथंव। अच्छा, अच्छा। हाँ। अउ छोटे चक्रधारी जी का काम बूता करथे? ईटा भट्ठा काम करथंव मितान मैं ह। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो बढ़िया चलथे काम आप मन के? काम बढ़िया चलत हे मितान। अउ रेडियो सुनत सुनत काम करथा? हाँ, रेडियो सुनत सुनत मैं काम करथंव मितान। अच्छा, अच्छा। तो कोन कोन से लोक कलाकार आप मन ल सुग्घर लागथे? लोक कलाकार मोला लागथे लक्ष्मण मस्तुरिया, पंचराम मिर्जा, बेहतर राम साहू। अच्छा। हाँ। तो छोटे चक्रधारी जी ला हमन सुनात हन आप मन के मनपसंद कलाकार के गीत ला। कार्यक्रम से जुड़व मितान, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद मितान। तोला रइपुर देखाहूँ बाबू के दाई, रइपुर देखाहूँ। ए, तोला रइपुर देखाहूँ बाबू के दाई, रइपुर देखाहूँ। आस लगे हे मन ला मड़ाहूँ, आस लगे हे मन ला मड़ाहूँ। तोला रइपुर देखाहूँ बाबू के दाई, रइपुर देखाहूँ। मोला रइपुर देखा दे बाबू के ददा, रइपुर देखा दे। बीच सहर मा हे गोल बजार, आनी बानी के बेचाथे समान। बीच सहर मा हे गोल बजार, आनी बानी के बेचाथे समान। मोर बर तेहा साड़ी बिसाबे। का कहे? मोर बर तेहा साड़ी बिसाबे। अच्छा, तोला रइपुर देखाहूँ बाबू के दाई, रइपुर देखाहूँ। मोला रइपुर देखा दे बाबू के ददा, रइपुर देखा दे। रिक्शा फटफटी चलथे मोटर कार, चारों मुड़ा भीड़ रहिथे अपार। ए रिक्शा फटफटी चलथे मोटर कार, चारों मुड़ा भीड़ रहिथे अपार। ओही रिक्शा में बढ़िया घुमाबे, ओही रिक्शा में बढ़िया घुमाबे। ए तोला रइपुर देखाहूँ बाबू के दाई, रइपुर देखाहूँ। मोला रइपुर देखाबे बाबू के ददा, रइपुर देखाबे। छत्तीसगढ़ के राजधानी हे वो, दूरदर्शन आकाशवाणी हे वो। ए छत्तीसगढ़ के राजधानी हे वो, दूरदर्शन आकाशवाणी हे वो। उहे करमाता तरिया लगाबे, उहे करमाता तरिया लगाबे। ए तोला रइपुर देखाहूँ बाबू के दाई, रइपुर देखाहूँ। मोला रइपुर देखा दे बाबू के ददा, रइपुर देखा दे। आस लागे हे मन ला मड़ा दे। का? आस लागे हे मन ला मड़ा दे। तोला रईपुर देखाहूँ बाबू के दाई, रईपुर देखाहूँ। मोला रईपुर देखा दे बाबू के ददा, रईपुर देखा दे। ए, हाँ, हाँ, रईपुर देखाहूँ। मोला रईपुर देखा दे। ए, हाँ, हाँ, तोला रईपुर देखाहूँ। मोला रईपुर देखा दे। हाँ, तोला रईपुर देखा दे। हेलो संगवारी। हेलो। हाँ जी, बतावा मितान, कहाँ ले बोलत हा? मैं कोदवा से बोल रहा हूँ सर, साजा कोदवा से। अच्छा, कोदवा कहाँ होथे संगी हर? मैं अभी रायपुर में, मेरा नाम राम स्वरूप गुप्ता है, मैं पुराना श्रोता हूँ रायपुर स्टेशन का, विविध भारती का। अच्छा, अच्छा। हाँ। का काम बूता करथा भैया? बस अभी तो मैं सिर्फ टूर के काम करता हूँ सर। अच्छा। हाँ। अउ रेडियो ला कब सुनथा आप मन? मैं रेडियो तो सर सुनते तो मैं एनी टाइम सुनते थे रेडियो में। अच्छा, अच्छा। तो रेडियो से लाभ होथे? हाँ, सुने में बहुत खुशी भी आती है, अच्छा जानकारी भी मिलती है। अउ आज पहली बार फोन लगे कार्यक्रम मा? हाँ। बहुत बहुत बधाई हो। हाँ जी। छत्तीसगढ़ के का गीत आप मन ला ज्यादा पसंद रहिथे? मैं केदार यादव, लक्ष्मण मस्तुरिया वगैरह बहुत सुनता हूँ, पुराना गाना, जैसे केदार यादव का आपसे मांग करत हूँ मैं। हाँ, हाँ। कि तोर रूप गजब मोला मोह डारिस। अच्छा, केदार यादव के गीत सुनना हे आप मन ला? हाँ जी, हाँ। चला संगी, आप मन ला सुनात हन केदार यादव के गाए सुग्घर गीत। कार्यक्रम से जुड़व, एकर बर अंतस ले धन्यवाद। हाँ, धन्यवाद। तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, पखना जइसे ये तन ला गुरोय डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, पखना जइसे ये तन ला गुरोय डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस। उज्जर पोलका चिटही छापा हे तोर लुगरा मा, उज्जर पोलका चिटही छापा हे तोर लुगरा मा, फूले हे खोपा तोर चुकले फूल गजरा मा, फूले हे खोपा तोर चुकले फूल गजरा मा, मोंगरा तेल तोर मुड़ी ल महमाए डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, पखना जइसे ये तन ला गुरोय डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस। कोन बादर ह काजर आँखी में तोर आंजे हे, कोन बादर ह काजर आँखी में तोर आंजे हे, कोन तरिया ह तोर चूरी पटा मांजे हे, कोन तरिया ह तोर चूरी पटा मांजे हे, कोन गरमा तोर हे मेल जुलोय डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, पखना जइसे ये तन ला गुरोय डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस। सूरजमुखी कस फुलवा माथे के तोर टिकली हे, सूरजमुखी कस फुलवा माथे के तोर टिकली हे। कान मा किनवा चंदा जोगनी कस फुल्ली हे, कान मा किनवा चंदा जोगनी कस फुल्ली हे। गोड़ ला पैरी अउ बिछिया खनकाय डारिस, तोरे रूप गजब मोला मोह डारिस, तोरे रूप गजब मोला मोह डारिस। पखना जइसे ये तन ला घुरोय डारिस, तोरे रूप गजब मोला मोह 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 डारिस। हेलो संगवारी। हेलो। हाँ संगवारी। हाँ संगवारी, हाँ, मिथिलेश देवांगन, ग्राम बेलरगांव, सिहावा पर्वत अंचल ले बोलत हूँ। जी, जी, महानदी के उद्गम स्थल ले हमर डहर फोन आइस हे। हाँ, हाँ, हेलो। हाँ, कैसे हवा जी, मिथिलेश जी? हाँ, हाँ, आपके कार्यक्रम सुनत सुनत बढ़िया मस्त तरोताजा हवन। अच्छा, अच्छा। आप मन के हमन पाती भी सकेल सकेल के खुश होवत रहिथन, अतका मया दुलार से आप मन पाती पठोत रहथा हमर डहर। हाँ, अपन तो याद रखो ना। अच्छा। अउ मनोरंजक कार्यक्रम पेश करत रहिथो। हाँ, हाँ। शैक्षणिक योग्यता घलो बढ़ात रहिथे, शैक्षणिक जानकारी। जी, शैक्षिक, हाँ, जानकारी के संग म मनोरंजन के संगम हावे संगवारी। मनोरंजन अउ ओरिजिनल गाना मतलब। हाँ। ओमे का है, मिक्स विक्स वाला गाना, डीजे वाला कोई गाना नहीं रहा है। जी, तो का आप मन हमर आकाशवाणी रायगढ़ के यूट्यूब चैनल से सुनथा? हाँ, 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 अउ सुनथन ना, हाँ, हाँ। कभू कभार अगर समय नहीं मिल पाइस तो आप मन वहाँ से भी सुन सकत हा। हाँ, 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 आथे ना, हमर ग्रुप में जुड़े हवन ना, श्रोता संगी मन सन में। हाँ, हाँ। वहू में आते रहते हैं, हाँ। हाँ जी, तो सब्सक्राइब कर लिया तो आप मन के पास नोटिफिकेशन आ जाही। हाँ, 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 हाँ। अउ का हाल चाल हे आप मन के सिहावा पर्वत डहार? हाँ, सब बढ़िया है। पर्यटक मन खूब घूमे ल आथे हमर यहाँ। अच्छा, अच्छा। हमर एरिया में। काहे सिहावा पर्वत ले निकलिस हे ना महानदी ह। जी, जी, जी। अउ श्रृंगी ऋषि महाराज हमर तपोलीन हे। जी। अउ वहीं से निकले हे। देखा संगी, कार्यक्रम के गोठ बात के बीच म शैक्षिक जानकारी भी मिल गे, सिहावा पर्वत उद्गम स्थल हे महानदी के। हाँ, हाँ, हाँ। कार्यक्रम म हमन बातचीत भी करेन अउ सुनाबो भी आप मन ला, आप मन के पसंद के गीत भी। हाँ, हाँ। अरे, अभी 26 जनवरी मनाए हन। बसंत ऋतु घलो अवइया हे। अच्छा, अच्छा। 2 तारीख के। 2 या 3 के हे ना? हाँ, हाँ। हाँ। तो वही में एक ठो गीत हे, महर महर महकत हे भारत के भाग वाला। अच्छा, अच्छा। केदार यादव अउ साधना यादव के हे ना? अच्छा। भीखम धर्माकर के घलो थोड़ी आवाज हे ओमा। अच्छा, अच्छा। तेमे देशभक्ति गीत घला हे अउ बसंत ऋतु घला के में, यानी वर्णन हे। अच्छा। माटी के वंदन हे। हाँ, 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 हाँ। हाँ, यही गाना सुना दो महर। वैसे भी पुराना गीत जतिक भी हे ना, छत्तीसगढ़ी हो या हिंदी हो, बढ़िया लगथे गा। अच्छा, अच्छा। कर्णप्रिय लगथे, हाँ। ओल्ड is gold अइसने ही के कोनो घलो गीत होही ते। ओल्ड is gold, हाँ। बताओ, बताओ। नया गाना बनथे ना, वो मजा नहीं आ रहेगा। कुछ दिन चले के बाद वो, हाँ, कहीं से कहाँ रहिथे, नहीं सुने वाला। जी, जी, जी। चला संगी, आप मन ला सुनात हन ये गीत ला, कार्यक्रम से जुड़व, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। हाँ, आपो मन ला धन्यवाद भैया। जय जोहार। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। महर महर महकथे, महर महर महकथे भारत के बाग। मोर सती भुइयां के अमर हे सुहाग, मोर सती भुइयां के अमर हे सुहाग। महर महर महकथे, महर महर महकथे भारत के बाग। मोर सती भुइयां के अमर हे सुहाग, मोर सती भुइयां के अमर हे सुहाग। हो, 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 हो। पगली कस पुरवैया झूमे लहरावे हो, पगली कस पुरवैया झूमे लहरावे। पगली कस पुरवैया झूमे लहरावे हो, पगली कस पुरवैया झूमे लहरावे। डारा डारा पाना पाना मुड़ी ला डोलावे हो, डारा डारा पाना पाना मुड़ी ला डोलावे। डारा डारा पाना पाना मुड़ी ला डोलावे हो, डारा डारा पाना पाना मुड़ी ला डोलावे। पंड़री परेवना मन मन ला लुभावे हो, कोयली हर मधुर मधुर बसुरिया बजावे। पंड़री परेवना मन मन ला लुभावे हो, कोयली हर मधुर मधुर बसुरिया बजावे। कोकड़ा मेचका जुरमिल, कोकड़ा मेचका जुरमिल गावत फाग। मोर सती भुइयां के अमर हे सुहाग, मोर सती भुइयां के अमर हे सुहाग। महर महर महकथे, महर महर महकथे भारत के बाग। मोर सती भुइयां के अमर हे सुहाग, मोर सती भुइयां के अमर हे सुहाग। अंधियारी रतिया के हड़िया हर फूट गे संगी, अंधियारी रतिया के हड़िया हर फूट गे। अंधियारी रतिया के हड़िया हा फूट गे संगी, अंधियारी रतिया के हड़िया हा फूट गे। करजा अउ बाड़ी के बंधना हा छूट गे संगी, करजा अउ बाड़ी के बंधना हा छूट गे। करजा अउ बाड़ी के बंधना हा छूट गे संगी, करजा अउ बाड़ी के बंधना हा छूट गे। कोरी भर दिया के जुग जुग अंजोर, दिल्ली अब लेवत हे कुंदरा के सोर। कोरी भर दिया के जुग जुग अंजोर, दिल्ली अब लेवत हे कुंदरा के सोर। खुलिस नवा कतकोन, खुलिस नवा कतकोन सरकारी विभाग। मोर सती भुइयां के अमर हे सुहाग, मोर सती भुइयां के अमर हे सुहाग। महर महर महकथे, महर महर महकथे भारत के बाग। मोर सती भुइयां के अमर हे सुहाग, मोर सती भुइयां के अमर हे सुहाग। संगियो, इही गीत अउ संगीत के संग सिरावत हे बेरा आज के हेलो संगवारी कार्यक्रम के। आज के कार्यक्रम म हमन ला तकनीकी सहयोग मिले रिहिसे पंकज धावलकर के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के मितान रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा कार्यक्रम ले विदा, राम राम, जय जोहार।